ଅଧିକ ତେନି ପକେଇଦେଲି ସବୁ ପିଲା ଏ ରାନୀ ଏତେ ମୁଁ ଚାମଚ ଚାପିଛି ନହେଲେ ଆଉ କିଛି ନାହିଁ ସବୁବେଳେ ଏତିକି କପି କରିବା ମୁଁ କହିଆ ହଉ ଚାଲ ଦିଟୁଆଇଲା ପାଞ୍ଚଟା ଆଣିଛ ନା ଦିଟା ଚକଲେଟ ମାନେ ଏତେ କଥା ଭାବିକି ରଖିଥିଲ ମମି ହେଲେ କହିବ ତାପରେ ହେଲା ଚେନି ଜମା ପିନି ଜମା ଚାମଚ ଚାପିଛି ଫୁଲ ଡାଲଦେ ଇ ପିତାରା କହୁଛି ପିତା କରୁଥିଲା କଫିରେ କଫି ତ ମୁଁ ଶିଖି ଇଏ ମୁହଁ ମିଶୁଛି ଦିଶଣ ଟିକେ ଗୁଣାଣି କି ସବୁ ତ ମମିର ବାପା ସାରା ଇଏ କୋଉଠି ଥିଲା ଯିବା ସେଇଟା କେବେ ଗୋଟେ କଣ ପାରାଦୀପରେ ବାଜା ଫଟୋ ବାଜା କରି ପାରାଦୀପ ସେ ଯେ ଆକୁରିୟମଟା ଭଲ ପଡିନି ଆମେ ଦେଖିଲା ହେଇଛି କୁଆଡେ କଣ ଆମେ ଚିକେନ ଯାଇ ଗଲା କହିଲା ଜମା ଭାଇ ଗଲେ ଯିବନି ହଉ ଦେଖିଆ ସେ ଦେଖଉଛି ଆଡେ ସୁନ୍ଦର କିନ୍ତୁ ବେକାର ଦରେ କୋଉଠି ଦେଖଉଛି ସୁନ୍ଦର କିଛି କୋଣ ସୁନ୍ଦର ଦେଖି ଯିଏ ଯେତେ ସବୁ ଯାଇଛି ସମସ୍ତେ ମାନେ କି ମାନେ ଭଲ କହୁନାହାନ୍ତି ବେକାର ମନକୁ ବୁଝେଇ କହିବ କୋଉ ଦିନ ସରିବ ବୋଧେ ସୋମବାର ଦିନ ବା ସୋମବାର ସରିବ ତୁ ଯା 1 2 ready goody तो बहु डाकुଛି ନା ମା ଡାକୁଛି ମମି ମାମା तो मामा आइले मम्मी को उनको आंटी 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 नहीं सुन सुनिबी मामा सुनिबनी तो मामा कहयो 1 2 अरे बाप रे कौन देखो तो केते बोल पे अरे तुम ठंडा ही जो तुमको तो ठंडा ही जो गला बटे जा आगु रे मु त टमाटर नहीं जाई बाली जो दिसा ना ना किछो जेंति कंटा कंटा बेड ठंडा धरन करतो ए हां बस सेठी तार छाड़ी गए अरे क्यों डेडली लुक दे देगा साइज जेंति टिके बे असै जेवन तले रानी पंडा जितियो एते मन दे पाठ पढ़ता आ 8 दिन ने थरे स्कूल जियो अरे छात तू मुसुन आंटी गली खुशी रे आज गादे आंटी बड़ा गली नि खुशी रे आज ठंडा लगला बोली गादे न को पे पूरा बर्थडे दिला तो सेते गलानी ये तो अरे आज गादे न को पे ठंडा हला बोली गादे बो नाकर पानी बोलना ठंडा कोई जेला मामा मो आज गादे बिन मो नाकर पानी बोची ये कोई ए हे पानी बोचे ठंडा टा के भी 5 दिन हला 5 दिन हला गादे न ना आज थोरे कौन मैं को मोना कौन टे कहि देलु मोना कौन जानी नु कहथले गुड्डी एंदी मोना कौन कहि दे खाली गुड्डी गुड्डी डाकथले मोना कौन कहि दे से वीडियो मार के फोटो छड़ाई हेंदी तोर छड़ाव कहि दे मोना कौन जय सेदिन जाऊ आमे जाऊ लक्ष्मी रो मोर करतल वीडियो छतले लक्ष्मी तम नाटा कहबो ना लक्ष्मी रो तमे तम नाटा को तनुश्री खटवा पूरा डाको ना को डाकना लक्ष्मी तम ना भी लक्ष्मी ना आओ रानी तो बोल ना मम्मी को ना कौन कहलो स्मिता खटवा बहुत मम्मी मम्मी करछो मम्मी को ना कौन मोना तेला ओए गुड्डी वर्षा मो बोल ना कौन तो वाला ना ए हे स्मिता ए हे स्मिता खटवा ए हे मम्मी ना कौन मम्मी एते मम्मी एते किसी मम्मी ना जाननो ताना को जानजु मोना को जानजो ना आउ ए हे मोनालिसा गटुआ चिंता कोन अब हां कौन आ गया मोनालिसा साऊ हां अब कौन ताकू डाकू कहू
ମୋ ନାଁ କଣ? ତାକୁ କଣ ଡାକୁଛୁ କହିଲୁ? ମୋନା ମ୍ୟାଡମ ହେଲା। ସେ ତଥାପି ବିଲିଭ କରୁନି ସେ ନାଁଟା ସତ ହେଇଥିବ। ଶୁଣୁ ତାକୁ ତ ସେ ଅଫିସରେ କଣ ଡାକୁଛନ୍ତି ଜାଣିଛୁ? ମୋନା ମ୍ୟାଡମ ମ୍ୟାମ୍। ମ୍ୟାମ୍ ମାନେ କଣ କିରେ? ଏଇ ଗଧଣି ଦେହ ହାତ ଫ୍ରି ଅଫ୍ କଷ୍ଟ ଦେଖନ୍ତୁ ୟାକୁ ଏଇଆ କରୁଛୁ ଆସିକି ଏଠିକି ଏମିତି ଛୁଆକୁ କାମରେ ଲଗଉଛୁ। ଓ ଶିଶୁ ତ କହିଦେ ଶିଶୁ ଦେଖେ ମାମୁ ଏଇ ସେ କହୁଛି ଇଏ ତାଳି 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 ଏଇ ଝିଅ ପାଇଁ ଇଏ ସେ ସ୍ପ୍ରେରେ ତାଙ୍କୁ ଗାଧେଇ ସାରିଲାଣି। ତାଙ୍କ ବୋଉ ବି ତାଙ୍କୁ ବାଡେଇବେ। ଇଏ ସେ ମାଡ଼ ଖାଇବାର ଜିମ୍ମେଦାରୀ ନବ। ନାନୁ କରି ରୁହ ଭାଇ ମୁଁ ପ୍ରେମରେ ଆସିବି। ମୁଁ ଧରିଛି। ଆରେ ଅଣନିଶ୍ୱାସୀ ଆରେ ଥାଉ ଥାଉ।